बोलबे, ज्यादा बोलबे। सर, अरे मस्ती बात, सागा होही। है तुम्हारा सागा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से नवा ब्लॉग में। संगवारी हो, एती डीजे बाजत हे, लेकिन मैं आप मन ला थोड़ा आवाज में दिक्कत होत होही। और संगवारी हो, आज हमन के फेयरवेल पार्टी, मतलब बारी वाला मन के हमन के विदाई है, त आज फुल मस्ती करबो और दोस्त मन ला भी बिछाड़बो, ब्लॉग में बने रहिए मस्त। और एती ला पूरा मोर दोस्त मन हवय, एती जय भाई हे, एती नवल हे, एती दीपक हे, अउ तोरो नाम ला बता दे भाई, दे शिवम भाई हे, अउ जतका हमर संगवारी मन हे, संगवारी हो, आप मन देख सकत हा, जम्मो मोर दोस्त मन। और स्टेज ह यहाँ पर लगे हवय, इहीं होही कार्यक्रम हमन जो भी। और आप मन ब्लॉग में बस बने रहिए संगवारी हो, फुल मजा करबो। और दबा के लाइक साइक कर दहा, ठीक है? चल जा रे, कछु कर रे। संगवारी हो, एक बात बता मैं, ये सारा कोंदा है। कोंदा हस ना? हाँ? और एक झन वो ब्लॉग बनाथे हमर स्कूल के, ओकर भाई दोनों संग मिल के हमन और वीडियो डालबो, डलही तो मजा करिहा आप मन। और वीडियो लाइक कर दा संगवारी हो, ब्लॉग में बने रहा आप, मतलब फुल मस्ती तो बाद में बताबो, ब्लॉग में बने रहा। और संगवारी हो, मैं हर ब्लॉग बनात हूँ और स्कूल में मोर भाई है जो अभी ब्लॉग बनाथे, आप मन देख सकत है एती। ए दे, गणेश्वर भाई ब्लॉग बनाथे। तो अभी चैनल छोड़ दे भाई, मोर लिए भी कुछ बोल दे मोर चैनल के लिए। आप मन भाई के चैनल में लाइक, शेयर, सब्सक्राइब सब करिए संगवारी हो। ये हम मोर से भी बड़े यूट्यूबर है संगवारी हो, पूरा फुल सपोर्ट करिहा। ओसने बात में संगवारी हो, यहू भाई ह ब्लॉग बनाथे। एकर चैनल हवय, चैनल के नाम बता दो। गणेश सीजी। जा चैनल सब्सक्राइब कर दा संगवारी हो, अपन भाई ला मत भूला, पहले मोर चैनल जा सब्सक्राइब करा, ओकर बाद एकर ला करिहा। और जम्मो एदे आगे ना, पूरा ना खइखा कस दिखत हे संगवारी, सब कोई खइखा है। अगर जतका खइखा हो ना, उहें ठोकही उहें, है ना? और एती ला हमर उपेन भाई आगे हवय। अब कुछ कहना चाहत है संगवारी मन ला? ए दादा, संगवारी कछु का एक कोंदा है, एक कोंदा। काय का लेवत बतावा? ओती के बना, हाँ, जावा का। काका, टूरी मन के? ता, का कर, हमन के बना। संगवारी हो, रुका था, टूरी मन के बना, हाँ, मैं, हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ, कुछ बोलही। रुका, रुका, रुका। भाई कुछ बोलना चाहत हे, रुका। चल, चल भाई। ए, एमा ना सब कोंदा है, कोंदा। तुहर चश्मा मत लगावे न हो। महात्मा गांधी का दिखा था। संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, मतलब बहुत मजा आने वाला है। मोर चैनल सब्सक्राइब कर दहा, चैनल सब्सक्राइब करे मत भूला हा। ब्लॉग में बने रहा, मस्त अभी डांस वांस बताबो आप, मतलब सब कोई रसियन। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, एती हमन सब कोई बैठ के हवन, आप मन देख सकत हो, ए दे भाई मन सब कोई बैठे हे। अरे हमर डिकेश भाई, ए! हाँ। गोठियान तो ज्यादा बोलबे रे। हाँ, ज्यादा बोलबे। ज्यादा बोलबे। सर, अरे मस्ती बात, सागा होही। ए, तुम्हार सगा, डिकेश, अरे अनित, अब मतलब मिला रहे हैं सब है। अरे सोनू भाई, हमर टिकटॉकर कहाँ है दादा? लुका दे, लुका दे मुँह ला। ए दे, CG star, CG star. CG star. CG star Sonu. अरे राजा भी यहाँ पर फौजी बनेगा। राजन भाई, चला सब्सक्राइब कर दे। आज जतका लेडीज मन बैठे हे, जतका लड़की मन बैठे हे, अब देख सकत हा। अउ मस्त अब ब्लॉग में बने रहा। अउ अनित। अनित, अब ब्लॉग में बने रहा है, कुछ देर बाद एती स्टेज शो चलही। हाँ, मतलब यहाँ बैठा दे, कब बिदाई दे, ओकर थक के भुलवार गए। ए दे, अभी चलही संगवारी हो, ब्लॉग मारे रही मस्त, ठीक है, हल्ला गुल्ला होत हे, लेकिन ओकर लिए माफी चाहत हूँ संगवारी हो, काकि दिक्कत होत हे। और संगवारी हो, मैम सर के स्वागत करे बर जम्मो स्टूडेंट मन ला बलाए हवय, और कि आप मन देख सकत हव, सब सर जी मन बैठे हवय, मैम सर मन पूरा। मैं योगेश्वरी मैम के स्वागत के लिए कमेंट्री चलत हे। मैं छोटे सर, मैं छोटे हाँ, ये छोटे सर, ये प्रिंसिपल सर ही है हमन के। तालियों से स्वागत करें। और संगवारी हो, सब कोई ला बलात हवय। अब योगेश्वरी मैम के स्वागत करत हवय आरती। अभी मजा आएगा ना भिड़ू। वीडियो वीडियो मतलब डांस वांस करिस ते खतम होगे। अभी फोटो शूट चलत हवय एती, और सर मैम मन जल्दी बुलात हवय, त चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट मा। अभी के लिए बाय बाय। जतका फोटो शूट होही, एदे पूरा डांस वांस चलिस ते लास्ट में खतम होगे। ले मिलथन संगवारी। और संगवारी हो, जतका कार्यक्रम खतम होगे, त हमन आगे नाश्ता करे क्लास में बैठे हवन। एदे सब कोई संगवारी मन, अउ नाश्ता पानी करबो, तेकर बाद अउ का संगवारी हो, बारी का। तो संगवारी हो, आप मन देख सकत। तो संगवारी हो, सब कार्यक्रम खतम होगे। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। चैनल सब्सक्राइब कर दहा, वीडियो लाइक कर दहा, कमेंट में जरूर बताहा वीडियो कैसे बने कहिके। और माफी चाहत हँव, मैं लेट में मैं मतलब ब्लॉग डालता। तो मिलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।